एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज नमीं दिल्ली च बौद्ध धर्म बारै कुल संसारी सतह दे पैह्ले शिखर सम्मेलन दा उद्घाटन करङन। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे भारती फौज मजूदा हालात गी दिखदे होई मुल्खा दे उत्तरी बन्ने पर कुसै बी हालात दा सामना करने च पूरी चाल्ली सक्षम ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे नेतृत्व च भारत सुरक्षा चुनौतियें दे असरदार हल लेई दुनिया दी अगुवाई करोग। ते उपराज्यपाल होरें किसान संपर्क अभियान, दक्ष किसान ते किसान साथी नां दिएं पैह्लकदमिएं गी शुरू करोआया। उनें आखेआ जे इनें राई-बाई ते होरनें क्षेत्रें दे पूरे पराते विकास आह्ली योजना तैह्त प्रोजेक्टें दी असरदार अमलावरी यकीनी बनोग। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज नमीं दिल्ली च पैह्ले-पैह्ले कुल संसारी बौद्ध सम्मेलन दा उद्घाटन करङन। द'ऊं रोजा इस सम्मेलन दी मेजबानी संस्कृति मंत्रालय इंटरनेशनल बुद्धिस्ट फेडरेशन कन्नै रलियै करा'रदा ऐ। सम्मेलन दा विशे सार ऐ "Responses to Contemporary Challenges, Philosophy to Praxis", मतलब समकालीन चुनौतियें पर प्रतिक्रिया, बभार लेई दर्शन। इस सम्मेलन दे राएं बौद्ध धर्म च भारत दे म्हत्तव गी उजागर कीता जाग, कीजे एह्दा जन्म गै भारत च होए दा ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे भारती फौज मौजूदा हालात गी दिखदे होई मुल्ख दे उत्तरी बन्ने पर कुसै बी हालात दा सामना करने च पूरी चाल्ली सक्षम ऐ। चीन दा नांऽ लैते बगैर राजनाथ होरें आखेआ जे रमानदारी कन्नै हल कड्ढने गितै गल्लबात बरोबर जारी रौह्ग। उनें आखेआ जे तनोतनी घटाना ते फौजें गी मुकम्मल तौर पर पिच्छे हटाना गै अग्गें बधने दे बेहतर तरीके न। कल नमीं दिल्ली च फौजी कमांडरें दे सम्मेलन गी संबोधित करदे होई राजनाथ होरें आखेआ जे भारती फौज नै बन्ने दी राक्खी हिफाजत करने ते आतंकवाद दा सामना करने च बड़ी शानदार भूमिका अदा कीती ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे नेतृत्व च भारत कुल संसारी सतह पर दरपेश चुनौतियें कन्नै असरदार ढंगै सिर निब्बड़ने च पूरी दुनिया दी अगुवाई करोग, जिंदे च समाजी, सियासी, आर्थिक ते पर्यावरण सरबंधी चुनौतियां शामल न, कीजे भारत दी सोच ते जज्बा इक धरती, इक परोआर, इक भविक्ख दी गल्ल करदा ऐ, जेह्ड़ा पूरी दुनिया गी इक्कै परोआर मनदा ऐ ते सदा सभनें दी सलामती, तरक्की, खुशहाली दी गल्ल करदा ऐ। कल जम्मू यूनिवर्सिटी च Y20 परामर्श बैठक गी संबोधित करदे होई एलजी होरें पिछले त्र'ऊं ब'रें दरान जम्मू कश्मीर च आए दे ऐतिहासिक बदलावें ते उपलब्धियें दा बी जिक्र कीता। उनें आखेआ जे जम्मू कश्मीर च जित्थै पैह्ले आतंकवाद दा खौफ हा, उत्थै अज्ज खुशहाली दा बोलबाला ऐ ते हर कोई इत्थै आइयै कुदरती नज़ारें ते खुशगवार म्हौल दा गवाह बनने दी तांघ रखदा ऐ। विज्ञान ते टेक्नोलाजी सरबंधी मैह्कमे दे केंद्री राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे अज्जै दे नौजवान 2047 दे भारत दी तकदीर बनाने ते संवारने आह्ले बनङन। कल जम्मू यूनिवर्सिटी च यूथ 20 सरबंधी सलाह मशवरे आह्ली बैठक गी बतौर मुक्ख परौह्ने वर्चुअल तरीके कन्नै संबोधित करदे होई डाक्टर सिंह होरें आखेआ जे मुल्ख दी आजादी दे बाद त्रै पीढ़ियें दा समां लंघी गेआ ते मुल्ख च हुनर जां फ्ही समर्थ दी कोई कमी बी नेईं ऐ ही, पर पैह्लकी सरकारें युवाएं दे हुनर विकास लेई साजगार म्हौल कायम नेईं कीता। उनें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें युवाएं दी असल समर्थ गी पंछानेआ ते उनेंगी अग्गें बधने दे बेशुमार मौके उपलब्ध करोआए न। केंद्री मंत्री होरें आखेआ जे एह् इक बड़ा बड्डा मौका ते कन्नै इक बड्डी चुनौती बी ऐ, कीजे अज्जै दा युवा गै 2047 दे भारत दी तकदीर तैऽ करोग। सांसद जुगल किशोर शर्मा होरें कल राजभवन जम्मू जाइयै उपराज्यपाल मनोज सिन्हा हुंदे नै मलाटी कीती। शर्मा होरें इस मौके सार्वजनिक म्हत्तव आह्ले केईं मामले उपराज्यपाल हुंदे अग्गे रक्खे। सिन्हा होरें उनेंगी यकीन दोआया जे उंदे पासेआ पुट्टे गेदे मामलें उप्पर पक्क गै लोड़चदी कार्रवाई कीती जाग। रामबन जिले च जंदी रातीं प्हाड़े परा इक बड्डे कुप्पड़ दे हेठा लंघा'रदे इक ट्रक्कै पर जाई पौने कारण ट्रक दे ड्राइवर ते ओह्दे साथी दी मौके पर गै मौत होई गेई। जिले दे डिगडोल थाह्र एह् हादसा उसलै पेश आया जिसलै श्रीनगर जा'रदे इक ट्रक्कै पर एह् बड्डा कुप्पड़ आई पेआ। मरोने आह्लें दी पंछान मुगलपुरा पुलवामा दे बसनीक मकसूद अहमद ते नावेद अहमद दे तौरा पर कीती गेई ऐ। बनिहाल च नचलाना ते हिंगनी थाह्र पस्सियां पौने कारण 7 घैंटें तोड़ी बंद रौह्ने दे बाद जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली शिड़कै पर गड्डियें दी आओजाई अज्ज बडलै अद्धे दुब्बे तौरा पर ब्हाल होई गेई ऐ। एल्ले बत्तै फसी दियें गड्डियें गी पैह्ले लंघाने गी तरजीह् दित्ती जा'रदी ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै जगमोहन शर्मा। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें राई-बाई ते एह्दे कन्नै सरबंधत होरनें क्षेत्रें दे पूरे पराते विकास आह्ली योजना तैह्त चलाए जा'रदे प्रोजेक्टें दी असरदार ढंगै सिर अमलावरी लेई कल त्रै म्हत्तवपूर्ण पैह्लकदमिएं गी शुरू करोआया। इंदे च किसान संपर्क अभियान, दक्ष किसान ते किसान साथी आलियां पैहलकदमियां शामल न। स्हाड़े जम्मू संवाददाता दी रिपोर्ट मुजब, उपराज्यपाल होरें आखेआ जे 4 म्हीनें तोड़ी चलने आले किसान संपर्क अभियान तैह्त पंचायती राज इदारें दे नुमाइंदें दी मदद कन्नै करसानें गी लोड़चदी सिखलाई देने दे कन्नो-कन्नी इस गल्लै गी यकीनी बनाने च मदाद थ्होग जे सरबंधत योजनाएं दे लाह् करसानें तोड़ी पुज्जन ते स्हाड़े करसान नमीं चुनौतियें दा मुकाबला करने लेई त्यार होन, नमियें संभावनाएं दा पता लान ते राई-बाई दे कम्मै थमां होर मता मुनाफा हासल करी सकन। इस ब'रे जम्मू कश्मीर दे सब्भनें 20 जिलें च अप्रैल थमां अगस्त तगर सिखलाई आह्ले 10,695 सत्र लोआए जाङन, जिंदे राहें राई-बाई कन्नै जुड़े दे लोकें गी किट्ठे इक मंच उप्पर आह्नेआ जाग। इस पैहलकदमी कन्नै युवा करसानें गी इक नमीं दिशा देने च बी मदद हासल होग। उपराज्यपाल होरें आखेआ जे राई-बाई ते एह्दे कन्नै सरबंधत होरनें क्षेत्रें दे पूरे पराते विकास आह्ले त्रै म्हत्तवपूर्ण आयाम न, जिंदे च आर्थिक विकास, समाजी समावेश ते पर्यावरण सरबंधी सुरक्षा शामल न। उनें आखेआ जे अभियान इनें त्रौनें आयामें गी अग्गें बधाने ते करसानें गी खुशहाल बनाने बक्खी केंद्रित ऐ। सिन्हा होरें आखेआ जे उंदा प्रशासन जम्मू कश्मीर दे करसानें गी सशक्त बनाने ते उनेंगी माली ते तकनीकी मदाद सनें होर दूइयां सेवां उपलब्ध करोआने आस्तै वचनें बज्झे दा ऐ। उनें सब्भनें सरबंधत धड़ें गी अपील कीती ऐ जे ओह् राई-बाई दे पूरे पराते विकास आह्ली योजना दी असरदार ढंगै सिर अमलावरी गी यकीनी बनाने लेई किट्ठे रलियै कम्म करन। आकाशवाणी आसेआ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे मन की बात कार्यक्रम उप्पर इक विशेष श्रृंखला शुरू कीती गेदी ऐ, जेह्ड़ी प्रधानमंत्री हुंदे मन की बात कार्यक्रम दे इस म्हीने 100 एपिसोड पूरे होई जाने दे सरबंधै च चलाई गेदी ऐ। इस श्रृंखला तैह्त इस बारी आओ सुनचै प्रधानमंत्री हुंदे आसेआ मन की बात कार्यक्रम दी उस कड़ी दा इक लौह्का जनेहा अंश, जेह्दे च उनें आखेआ हा जे भारत दे नौजवानें च ओकड़ी समर्थ मजूद ऐ, जेह्ड़ी मुल्खै गी नमियें उंचाइयें तगर लेई जाई सकदी ऐ। मन की बात कार्यक्रम दी इक कड़ी च प्रधानमंत्री होरें भारत दे नौजवानें उप्पर अपना विश्वास जतांदे होई आखेआ हा। जुनून और दृढ़ निश्चय ऐसी दो चीजें हैं जिनसे लोग हर लक्ष्य प्राप्त कर सकते हैं। जब मैं भारत के युवाओं को देखता हूं, तो खुद को आनंदित और आश्वस्त महसूस करता हूं। आनंदित और आश्वस्त इसलिए क्योंकि मेरे देश के युवाओं में can do की अप्रोच है और will do की स्पिरिट है। उनके लिए कोई भी चुनौती बड़ी नहीं है, कुछ भी उनकी पहुंच से दूर नहीं है। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें कल जम्मू च मुबारक मंडी विरासती परिसर दी मरम्मत ते इसी नमें सिरेआ सोआरने ते विकास सरबंधी कम्मै दा जायजा लैने लेई इक बैठक दी अध्यक्षता कीती। बैठक दौरान इनें कम्में सरबंधी माली पैह्लुएं, फंड जारी करने ते इस प्रोजेक्ट दे बक्ख-बक्ख हिस्सें ते चरणें गितै प्रशासनिक मंजूरी बारै बी तफसीली सोच विचार कीता गेआ। इस मौके इक महत्वपूर्ण विशे पर तफसीली सोच विचार कीता गेआ, जेह्ड़ा मुबारक मंडी परिसर दी पिछली भेठा तवी आह्ली बक्खी सर्कुलर रोड कन्नै लगदी प्हाड़ी गी मजबूती देने बारै हा, तां जे उस हिस्से दी सुरक्षा ते मजबूती गी यकीनी बनाया जाई सकै। एह्दे अलावा परिसर दे बाकी रौंह्दे हिस्सें, जिंदे च गोल घर, गुलेरी मैह्ल ते नमां मैह्ल शामल न, उंदी मरम्मत करियै नमें सिरेआ सोआरने बारै बी गल्लबात कीती गेई। डाक्टर मेहता होरें मरम्मत करियै त्यार होई चुके दे हिस्सें गी तौले गै लोकें दी आओजाई लेई ते दिक्खने लेई खोलने लेई बी आखेआ। किश्तवाड़ च औंदी 29 कोला 30 अप्रैल तगर सिंथन उत्सव दा सरिस्ता कीता जाग। सिंथन मैदान च लग्गने आह्ले द'ऊं रोजा उत्सव लेई कीती जा'रदियें त्यारियें ते औपचारिकताएं दा जायजा लैने लेई जिला विकास कमिशनर डाक्टर देवांश यादव होरें इक बैठक सद्दियै इस आयोजन दे बक्ख-बक्ख पैह्लुएं पर सोच विचार कीता। उनें सरबंधत अफसरें गी निर्देश दित्ता जे सिंथन उत्सव गी इक शानदार ते यादगारी आयोजन बनाने लेई लोड़चदे सब्बै बंदोबस्त बेल्ले सिर करी लैते जान, तां जे कुसै गी कोई दिक्कत ते असुविधा पेश नेईं आवै ते हर कोई एह्दे च शामल होइयै नंद लेई सकै। जम्मू कश्मीर ते लद्दाख हाई कोर्ट दे मुक्ख न्यायाधीश जस्टिस एन कोटेश्वर सिंह होरें कल जम्मू च तेजिया कन्नै सुनवाई कारवाई करने आह्ली फास्ट ट्रैक अदालतै दा उद्घाटन कीता। इस मौके हाई कोर्ट बार एसोसिएशन जम्मू दे मिंबरें इस समारोह गी संबोधित कीता। इस मौके उनें आखेआ जे जिला अदालत परिसर जम्मू च मजूद सब्भनें अदालतें ते जम्मू कश्मीर ते लद्दाख दिएं बाकियें अदालतें दी मरम्मत, नमियें इमारतें दा निर्माण ते उनेंगी संवारने दा कम्म फास्ट ट्रैक कोर्ट जम्मू दी तर्ज उप्पर कीता जा। इस अदालतै दा निर्माण बड़े गै शैल सनाखड़े ते न्यायपालिका दी व्यवस्था ते जरूरतें स्हाबै कीता गेदा ऐ। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज नमीं दिल्ली च बौद्ध धर्म बारै कुल संसारी सतह दे पैह्ले शिखर सम्मेलन दा उद्घाटन करङन। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे भारती फौज मौजूदा हालात गी दिखदे होई मुल्ख दे उत्तरी बन्ने पर कुसै बी हालात दा सामना करने च पूरी चाल्ली सक्षम ऐ। ते उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे प्रधानमंत्री हुंदे नेतृत्व तैह्त भारत सुरक्षा सरबंधी चुनौतियें दे असरदार हल लेई दुनिया दी अगुवाई करोग। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।